ओ मिठल मिठल हलिया काढ़ो त पियो कुछ घड़ी खन आराम करियो। यार लालण आराम ते यार रहो कोने जडे का ना रईस वडो मंजे ते पेजी वियो हिन गोठ के जोड़ो नांग खरापे वियो बई भायर आन जेके ये हिन गोठ ते कहर बनजी टूटी पिया आइन। मौला गोने बिलन जा हथ सुकाए लठ धोके का सिवाय थी गाल्हाए नहीं कोन था। हाँ तो यार इन्हें जे पाछुले का भाव थे तो। हाँ यार मिठल आई तो सचो जेगर वडेरे जो पुट अची वञे ना तो इन गोठिया दुख सूर सब खत्म थी वञनि। रईस नंढो भी पंहिंजे पीउ वांगर गरीबन जो हॾ ॾुखी नंग वाराए। सचो आई यो रईस जाबर खान ये रईस जगह साबर खान है ना ये पंहिंजे चाचे ऐं सोट जा खैर खा कोन थई। यार मिठल गालियों तो खुटणी कोनन उठ त हलूं घर हली आराम करूं।